तू जवन कहबो तोहरा के तवन हम दे तोरा ला कब हम भागल ना होई हमरा के छोड़ के दशा से बतेबो ए आ हम संतोष पगलाई अलाला भलाला भूली गई सिद्ध पाक डम डम आई लव यू घोप 6 साल से 100 रुपए खुदा दे दो 6 साल से प्रेम बा हाँ आ प्रेम अपना भयानक बा कि लड़का यात्रा ना लड़की से माने प्रेम खोरे हाँ कि जाने ओकरा आदत खराब हो गई कि फोन से बहुत बात करे हाँ बिना बतियले लड़का खाए ना हाँ उलेम ना बोले के बिना बतियले लड़का पढ़े जाए ना हाँ बिना बतियले लड़का कुछ करे ना बिना बतियले लड़का सूते ना बिना बतियले लड़का मुरे ना ये जमाना बा बुला गए लेकिन असली लड़का बोले गलती हो गया है सर गलती हो गया 6 साल के बाद हाँ लड़कवा के मालूम चलल बा कि लड़किया के ताह दादा बियाह सेट हो गई हाँ अच्छा मालूम चल बा क्रिया खियले बा कि आव आना तो जोहर खा के हम मर जाए हाँ अब लड़किया आइल बिया हाथना वियोग में कह रहे हो तरे रे का भइलो धर्मट रीड मिल गल जो 6 साल के बाद भैया तनी शांति बने है ना से भैया हाला होता नो हाला बोल चली ज्यादा 6 साल से प्रेम बा हाँ आ 6 साल के बाद मिलनी त आवते आवते रोए लगल आए तू रोता रू त मन करे त कि भाई मोटू सेट के क्या हुआ क्या रे हम तो रोतनी के होई रोती हाँ ते काहे रोता रे हम तो रोतन रउआ ला हाँ कि रउआ कुछ भइल हाँ सबेरे हमर मजदूरी के दी लीन अबे मजदूरी के फेर में पड़ल बा हां दुनिया लालची हो गइल बा हां काहे रोता रे कुछ भइल बा ए जान हां जानू आज से रवा हमरा के भुलाए जाए भुला जाए के केनहू लेके ढुला जाए काहे ला रे बातचीत करेला अच्छा लगले नदी किनारे बरले बा बे गंगा जी बारी जो नहवा दोई में कुछ कहे के बका बा बोलो जल्दी बोलो हमर माई बाबू हमर दूसरा जगह शादी सेट कर दिए आदमी से ना बैल से ना भैंसा से बाप रे तो दिया राही होई तो बड़ा लमहर हम आँख उल्टे के पोरी जानी तो देखो तार शादी सेट हो गई काहे तू शादी अपन सकार ले लो कि हम शादी करब हमारे बारे में ना सोचलू हो आए हमर मजबूरी रहे तो हमरा जरूरी रहे ए वो कथी के 1 मिनट ला प्यार कइले बनी हां जरूरी बेकार देखिए चल जेबो हमरा के छोड़ के हां तोरा के चल जाइबे हां तो जाता रे तो जो लइका बेला देले बा लइकिया के शादी हो गइल बा उ लइकिया इतना पगल आइल बिया कि वो जवा जाने कि वहां से आवतिया लइका ने पागल होके रांची में चल गइल बा अब लइकिया रांची में पहुंचल बा आ लइकवा से पूछा था कि का समाचार तब लइकवा कहता के सुना हां पागल खाना में जाइयो कि सब तो दुश्मनी सधावेला का तोहरा समझ में न आवेला दुश्मनी सधारेला का तोहरा समझ में न आवेला सब तो दुश्मनी सधावेला का तोहरा समझ
के टेलतिया। हाँ का हुआ ब्यास लग रहा है कि पगला गया का। लागत ब्यास के पगला दिल का दे। हाँ लग रहा है यही। छू देलक छू देलक छू देलक छू देलक छू देलक। सेंटर पर छू ले। हम पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा। पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा। हमारा पुरस्कार देने देखी तो हमारा चाचा जी हार्दिक हार्दिक अभिनंदन में हमारा फिर राजकुमार शाह जी चाचा जी पुरस्कार दिल बनी। अनिल ठेकेदार साहब पुरस्कार दिल बनी। सब लोग के प्रणाम। ये भैया पैसा मिल गए। हाँ तनी गिनती कर तो। कर द गिन द। 50 का 50। हाँ 50 दूनी 13। 50 दूना 13 खटिया पे बैठ के 6 मुंह में लभेड़। ठीक से गिनो। 50 का 50। हाँ 50 दूनी 35। ऐसे होला। तारा गिने के लूर नहीं सिखाई। हाँ कह 50 के 50। हाँ 50 दूनी और 60। देख ले तू जवान को लेगा कहल के सुन भोग भोग कि तो हरान जतना पैनी केहू नहीं पारी बदले में कांदे हलू हाथ के हाथ बदले में कांदे हलू हाथ के हाथ करी हो बदले में कांदे हलू हाथ के हाथ करी रे तो हरान जतना पैनी केहू नहीं पारी बदले में कांदे हलू हाथ के हाथ करी रे बदले में कांदे हलू हाथ के हाथ करी रे बदले में कांदे हलू हाथ के हाथ करी रे ए आ देखा मारबो न त माई के समय करेगा मैं समय हां हमरा के मारता भैया भाई तो मारतिया। भैया हमरा के मारता देखो वो ये तारा सारू भाई बारे। ए हमर सारू भैया हमरा के उ मारता बगल में करिया। अरे बावे में देखो हो। बाप रे। ओकरा बगल ना तनी कहो ना उनको रोए के वियोग में। आय आय आवाज का छपला है का बड़ा भातार के मार के होइसे करो बे। ए, चप्पल में मटेरियल लगा है। एक बे तरह के भातार मार दी तो मारवावे लेकिन ना रहबे। प्रणाम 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 प्रणाम। हां चुस्त रह चुसत रह। अरे वो आईफोन ना हो। हां है ई एप्पल के आईफोन बा। अच्छा एप्पल के। उ पेपल के बा। टी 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 हेलो हाँ के बोला तुम्हारा भाई हम चप्पल फैक्ट्री के मैनेजर बोलते नहीं। तू मैनेजर बोलो तारा हाँ हम कुरकुरे फैक्ट्री के पाउन बोलते नहीं ले क्या कहल का कि हमरा गुंडा लागा के पिटवावल गइल बा हमरा गुंडा लागा के पिटवावल गइल बा कि हम पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा
बाप रे, भटियारिन कितना गंदा इशारा करतिया हो। भटियारी ना बताओ भटिया तो बोतल लेके हेंगो एगो कहताऊ। अरे भटियारा हेलो आई एल यू यू साला भोग आला भोग आला भोग आई भलाला भूलू। लेके घर के सुनो हाँ। कि तू झूठ बोल कानून सब में पेट में फर्जी लिखा बावल फर्जी लिखा बावल बाटे, मेडिकल रिपोर्ट में। फर्जी लिखा बावल बाटे, मेडिकल रिपोर्ट में। समय खत्म मत हमारा प्रोग्राम खत्म बा। हाँ हमारा भोला सपना में लगिया लगावल गइल बा। भोला सपना में लगिया लगावल गइल बा। कि हम पागल लिखिए जान पागल बनावल गइल बा। प्रेम से बोल दी राजा रामचंद्र भगवान की जय। अब